त संगी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं अपन के दोस्त राकेश कॉमेडियन और आज हमन जो है बड़ दिन के बाद संगवारी हो, मस्त मूड जमिस हे तो हमन पहुंचे हन अपन वीडियो के शूटिंग में। और आप मन ले एक चीज मैं थोड़ा दिखाना चाहत रहें कि हमन आत रहे रास्ता में, है ना, तो हमन ला जो है एक ठो मुसवा मिल गे, है ना, मतलब कोई मार के एला फेंक दे रहिसे संगवारी हो। तो देखा, अभी जो अगला वीडियो आत हे, मतलब ओमा एला थोड़ा यूज करेन, तो संगवारी हो, एला कोई भी गलत मत लिहा। हमन कोई भी प्रकार के मुसवा वगैरह नहीं मारे हन, हमन एकर बहुत इज्जत करथन, है ना, साक्षात गणेश भगवान के हे ओहा। तो चला संगवारी हो, फिर वीडियो के शूट में अपन चलथन, फिर आप मन ला मैं दिखाहूँ। लालू भाई बने रहेंगे, एती ओती टमर कुछु काही। हो गए। तो संगी हो, हमन के वीडियो के शूटिंग चलत रहिसे, लेकिन तुमन ला एक बात बतात हूँ मैं, हाँ, एक वीडियो बनाए में देखा कितना मेहनत लगथे। एमे इतना हवा चलत हे, सुना हे दे, और ये हवा के वजह से संगवारी हो, हमन के वीडियो बने में बहुत दिक्कत आत हे। और फिलहाल है बहुत गरीब हन, काबर हमारे पास माइक भी नहीं है एक्स्ट्रा, है ना, तो वीडियो में बहुत दिक्कत आत हे संगवारी हो, बस का दुख ला गोठियाई। चला फिर बने रहा, बस शूटिंग में आप मन ला दिखाता हूँ कैसे होथे। त हे संगी संगवारी हो, देखा वीडियो थोड़ा कट करे तेकरा क्षमा चाहत हूँ। और हमन के वीडियो के शूटिंग कंप्लीट हो गए कैसे भी करके, और संग में दे हमर के दुष्यंत भाई जो है खड़े हुए हैं। वीडियो बहुत अच्छा बने है, पोस्टर भी बहुत तगड़ा बनाए है ना संगवारी हो, कुछ ही दिन में आ जाही, तो वीडियो देखे मत भूलिहा। और बस संगवारी हो, मजा लिहा वीडियो के।